से हो टांगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो टांगा से माई के मूर्ति ले आवे के टांगा से समोरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल। टांगा से करे के बारसो माई के पूजा नवा ऐसा लादी पूजा के समानावा ऐसा लादी पूजा के समानावा करे के बारसो माई के पूजा नवा ऐसा लादी पूजा के समानावा पर साथी जाके लादी दर भंगा से हो माई के मूर्ति ले आए के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो माई के मूर्ति ले आए के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो। प्रेम से बोली तारा चंडी मैया की। टांगा से हो टांगा से हो माई के मूर्ति ले आए के टांगा से समोरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल। टांगा से हो माई के मूर्ति ले आए के टांगा से हो टांगा से हो लालिया बाली लावा जाके मम्मा टीका बिना चुनरी आके लागतारी फीका बिना चुनरी आके लागतारी फीका लालिया बाली लावा जाके मम्मा टीका बिना चुनरी आके लागतारी फीका 9 दिन माई रही 9 रात में हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो। प्रेम से बोली तारा चंडी टांगा मैया से हो की। टांगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो टांगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो राइटर संतोष सोनू चली गईले दीपे संवरिया बार लेट कइले दीपे संवरिया बार लेट कइले राइटर संतोष सोनू चली गईले दीपे संवरिया बार लेट कइले पर साथी बाट जाके सुबोध भांगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो करे के असो माई के पूजा नवा ए पिया लादी पूजा के समानावा पर साथी जाके लादी दर भंगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो माई के मूर्ति ले आवे के टांगा से हो पिया जल्दी तू अवतारा भंगा से हो। समोरिया रिकॉर्डिंग स्टूडियो काठमांडू नेपाल।